नमस्कार, जय डुग्गर, जय मां बोली। तुस दिक्खा करने गुलिस्तान डोगरी खबरें गी ते अ'ऊं आं तुं'दे कन्नै प्रियंका चौधरी। ते अज्ज इक बारी परतियै में ते मेरे सैहयोगी शमी दमीर होर हाजर न लेइयै ऑपरेशन डोगरी शब्दें दा। ऑपरेशन डोगरी शब्दें दी जेकर एह् गल्ल करचो ते शमी जी लेआंदे न क्हानियां ते किस्से, अ'ऊं लेआनी होन्नी तुं'दे आस्तै शब्द। ते शब्द लेआने दा मकसद एही ऐ कि तुसें गी डोगरी थमां रूबरू कराई सकचै। ते शमी हुंदी ते एह् मेरी निक्की जेही कोश्ट ऐ जेह्ड़ी, शमी जी, तुसें गी मबारकबाद देना चाह्‌गी कि बड़े दूर दूर तक्कर एह् पुज्जा करदी ऐ। मेरे किश सके सरबंधी न जेह्ड़े विदेशें च जाइयै बस्सी चुके दे न। क्या बात। ते ओह् बी उत्थें तक्कर साढ़ा इस कार्यक्रम गी दिखदे न ते बड़ा प्यार दिंदे न, बड़ा आदर सत्कार, मान इज्जत देआ करदे न। ते उं'दा बी इ'यो गलाना हा कि जेह्ड़े तुं'दे सैहयोगी न, उ'नेंगी साढ़ा मता मता प्यार ते अस कुतै ना कुतै उ'नेंगी इक thanks जेह्ड़ा ऐ ओह् जरूर देना चांह्‌गे। ते गल्ल करचो अज्जै दे शब्द दी, ते शब्द होई गेआ शलापा। ते शलापा मारियै किस चाल्ली कन्नै, जि'यां में बोला नी, तुसें इ'यां एह्दे पर क्हानी जेह्ड़ी ऐ ओह् बनाई देनी ऐ। ते शलापा शब्द होएआ तुं'दे ब्हाले, ते फटाफट एह्दा ऑपरेशन करियै जेह्ड़ा साढ़े दर्शकें गी बी सनाओ। प्रियंका जी, रोज दी तरह तुसें सारें गी समेत तुं'दे सारे जिन्ने बी साढ़े कन्नै दर्शक जुड़दे, सारें गी जय डुग्गर, जय डोगरी, जय भारत। जी। की जे एह् जेह्ड़े दो त्रै शब्द न, एह् असेंगी कोल करदे न। कल कोल हा ना साढ़ा शब्द, इ'यां कोल मतलब असेंगी करीब लेआंदे न, साढ़े च इक भावना जगांदे न, साढ़े इक प्यार जगांदे न कि असें इक दूए कन्नै मिलियै रौह्ना चाहिदा। की जे एह् जेह्ड़ा शब्द ऐ, जय डुग्गर, जय डोगरी, जय भारत, सारा किश एह्दे च गै समाई जंदा। ते बड़े बड़े शैल शब्द तुस कड्ढियै, जि'यां में आखा दा कि तुं'दी जेह्ड़ी डिक्शनरी ऐ, असें दिक्खनी पौनी ऐ, कुत्थै रखदी ऐ तुसें, असें चोरी करनी पौनी ऐ, की जे ओह्दे च बड़ा खजाना, बड़ा खजाना ओह्दे च। नेईं, नेईं। ते इस करियै एह् किश सुल्तानपुरी हुंदा बी खजाना तुसें ते चोरी करी लैती निक्के निक्के तरीके कन्नै। बिल्कुल जी, बिल्कुल। बड़ी शैल, अज्ज तुसें बड़ी शैल इक गल्ल कीती ऐ, साढ़ा इ'यां ओह् आखदे ना, कलेजा साढ़ा बधी गेआ, एह् 56 इंच दा होई गेआ, जि'यां साढ़े प्रधानमंत्री हुंदा कलेजा ना 56 इंच दा, अज्ज साढ़ा बी होई गेआ। जेह्ड़ी तुसें गल्ल कीती कि विदेशा तक, बड़ी शैल गल्ल ऐ कि दिक्खो, जिस बेल्ले तक अस अपनी भाशा गी, अपने कल्चर गी, अपने जेह्ड़े रीति रिवाज गी अस प्रेजेंट निं करगे ते लोकें गी कि'यां पता लग्गग? जे रुट्टी दी आदत असें दाल चौल अम्बल दी नेईं पागे लोकें गी, ते लोकें दे पनीर ते मटर पनीर तक गै रौह्ना। इस करियै असें अम्बल बी खलाना लोकें गी, ते दाल चौल, छोले दी दाल, राजमांह् चौल, एह् सारा किश खलाना जरूरी ऐ, तां कि उ'नेंगी सोआद पे साढ़ी डोगरी रुट्टी दा। इस्सै लेई असें एह् शब्द जि'यां शुरू कीता, असेंगी इ'यां कि चलो इक प्रोग्राम शुरू करने आं। असें एह् बी नेईं ही पता कि साढ़ा प्रोग्राम विदेशें तक इन्नी धूम पाग। और कल में जि'यां, बड़ी शैल गल्ल कि कल में प्रोग्राम करा दा हा तवी दे पुला उप्पर खलोइयै, ते बड़े लाइव करा दा हा, ते बड़े मते हारे लोक जुड़ी गे। महाराज, बड़ी बड़ियां शैल मुबारखां देन रेह् जी, शमी भैया जी, तुसें गी मुबारखां। अस एह् जेह्ड़ा थुआढ़ा चैनल ऐ, असें अपने फेसबुक उप्पर जिन्ने बी यार दोस्त न, सारें गी एह् आखी दित्ता कि एह् जेह्ड़ा प्रोग्राम ऐ, स्पैशल दिक्खेआ करो ते अपनी डोगरी गी बढ़ावा मिलदा और बड़ा शैल, ते बड़ा इ'यां मनै गी खुशी होंदी। कोई बी चीज ऐ, जेकर कोई चीज जिसलै अस बनाने आं, जेकर ओह्दा मुल्ल स्हेई पेई जंदा ते समझी लैओ कामयाब होई गे। ओह् साढ़ी गल्ल ऐ कि साढ़ा प्रोग्राम ऐ, एह्दा मुल्ल पवा दा शैल ते शैल होआ। हून गल्ल आई शलैपा। शलापे दी। हां, शलापे दी। ओह् मी पता कि तुं'दा नांऽ लैंदे मी मुस्कराया, की जे एह्दे शा पैह्लें में दूरदर्शन कन्नै जुड़े दा हा, ते दूरदर्शन च कोई बी प्रोग्राम आंदा हा ना, ते सभनें तो पैह्लें आंदा हा इक निक्का जेहा प्रोमो टाइप, मेरे देसै दा शलैपा, मेरी अक्खीं कन्नै दिक्ख। एह् दूरदर्शन जम्मू ऐ। एह् मतलब इस तरीके कन्नै ओह् प्रेजेंट करदे हे, शुरुआत होंदी। ते ओह् जि'यां तुसें नांऽ लेआ ना शलैपा, ते धर्मा ने मनै दे करीब पुज्जेआ शब्द, बड़ा इ'यां अच्छा लग्गेआ, की जे जेह्दे कन्नै जुड़े दे होवो नी, ते फ्ही ओह्दा चेता आई जंदा ते मन थोह्ड़ा जेहा भरी बी जंदा कि जी, बड़ा शैल लगदा हा। ते हून ओह् कलाकार साढ़े बेचारे, क्योंकि दूरदर्शन च कम्म काज निं ऐ उस तरीके दा रेहा, ते बड़ा मंदा लगदा कि साढ़े जेह्ड़े भैन भ्राऽ किश ओह् थोह्ड़ी जेही कलाकारी तो बक्खरे होई गे। पर थैंक्सफुल इस सोशल मीडिया दा, इस जेके मीडिया दा, जेह्ड़ा इ'नें अस दिक्खो कलाकारें गी मौका दिंदा। जि'यां साढ़े बड़े मते सारे प्रोग्राम न, जि'यां तुस बलांदियां रौंह्दियां कलाकारें गी, अस बलांदे रौंह्दे कलाकारें गी, ते इक दूए कन्नै गल्लें दा इ'यां टाकरा टूकरा होई जंदा ते कन्नै गल्लां च गल्लां निकलदी। जी, बिल्कुल। ते ओह् बी अपना मनै दा गुमार कड्ढी लैंदे न। जेके मीडिया दे थ्रू ते हून असें जि'यां शुरू कीते दा गुलिस्तान डोगरी चैनल, ते एह्दे च आम डोगरा कलाकार जेह्ड़ा बी होई सकदा, ओह् अपनी कला दस्सी सकदा। कुसै बी किस्म दी कला ऐ ओह्, चाहे ओह् गांदा ऐ, चाहे ओह् बजांदा, चाहे ओह् नचदा, चाहे ओह् नचांदा, चाहे ओह् लिखदा, चाहे लखांदा, चाहे डायरेक्टर ऐ, चाहे प्रोड्यूसर ऐ, चाहे एक्टर ऐ, कोई बी, अस सारें गी, और असें कोशट ऐ कि हिंदुस्तान के दुनिया च कुत्थै कुत्थै बी डोगरे बस्से दे न, ते मेरी ते प्रियंका हुंदी कोशट ऐ कि उं'दे तक पुज्जने दी, ते उं'दे तक अस पुज्जगे ते उं'दे कन्नै गल्लबात करगे। अपने इस कार्यक्रम दा शलापा ऐ जेह्ड़ा दूर दूर तक जेह्ड़ा ऐ जरूर पजागे शमी जी। ते शलापे शब्द, जी, जी, जी। जि'यां गल्ल करा दा हा शलापा, ते दिक्खो, जे ते बोलने च कुसै ने जिसी डोगरी नेईं आंदी ना, ओह् उ'न्नै अगर डोगरी सिक्खने दी कोशट कीती ना, ते जेकर ओह्दे कोला थोह्ड़ा जेहा स्लिपिंग दा टंग होई जा ना, ते ओह् शलैपे दी जगह होई जा स्यापा। स्यापा। ते पेई जा फिर स्यापा। स्यापा होई जाना। ते फ्ही पेई जा स्यापा। जे कुसै डोगरे गी समझ लग्गी, उ'न्नै आखेआ, "मेरे देशै दा अग्गें बोलना निं ऐ, मी बोली निं सकदा।" ते ओह् जिसी नेईं डोगरी आंदी नी, उ'न्नै बेचारे ने, दिक्खो, शलैपा ते उ'न्नै बोलना स्यापा। ठीक ऐ नी? ते इ'यां इक निक्की जेही, जि'यां तुस आखदे ओ, क्हानी सनाई दिंदे, ते इ'यै करदे करदे मिगी इक चेता आई गेआ। तेहारी ब्हारी दा फर्क होआ ते कुतै ना कुतै शलापा स्यापे च तब्दील होई गेआ। हां, ओह् ना, साढ़े ग्रां च ब्याह् कारज होंदे नी, ते साढ़ियां बजुर्गें बगैर ते कोई बी कारज सफल निं होंदा ऐ। एह् ते संभव निं ऐ जी। और खास तौर उप्पर ब्याह्, जीना ते मरना, एह् दो चीजां बगैर बजुर्गें दे होई निं सकदियां। बिल्कुल। हून इ'यां गै कि कुसै दे घर ना गीत गा दे हे, ते उस साइड उप्पर ना इक बजुर्ग बी बैठी दी ही, दंद बचारी दे हैनी ही हैन, ते ओह् बोली जान, "आ मुड़े की बुट्ट ना लाया, आ मुड़े की बुट्ट ना लाया।" ते ओह् बचारी कोला बुट्टना होआ निं, दंद है निं, ते ओह् बचारी आखे, "आ मुड़े की फूकने लाया।" ओह् दस्सो, ओह् कन्नै आह्ली सुनियै, "ए बे, बे, तूं केह् आखा दी? ऐ केह्? अच्छा, मुड़े गी केह् करना हा? मुड़े गी फूकने लाया।" ओह् केह् बोला दी? मतलब, आई ने ओह् स्यारी ब्यारी। शमी जी, में तुसेंगी केह् गलां कि पता निं एह् किस्से तुस कुत्थों लेआने होन्ने, क्योंकि किस्सें कोला मिगी जिन्नी हस्सी आंदी ऐ, I am sure साढ़े दर्शकें गी बी उन्ना गै हास्सा आंदा होना, क्योंकि तुस, मतलब, तुस जिस चाल्ली दा फ्रेमवर्क करने होन्ने ना क्हानी किस्से दा, इ'यां लगदा कि कोई ऐसा कलाकार ऐ जेह्ड़ा सवेरे कोला लेइयै शामी तगर क्हानियां तुपदा, फिर उ'नेंगी फ्रेम करदा। ते चलो, मता मता शुक्रिया शलापे दा अर्थ समझाने आस्तै ते अज्ज दी इस गल्लबात च साढ़े कन्नै कुतै ना कुतै बड़ी सारी मिट्ठियां मिट्ठियां गल्लां करने आस्तै। जी, जंदे जंदे इक गल्ल आखी तां कि दिक्खो, किश बी है ना, गलांदे जिस गैह् कन्नै असें शुरुआत कीती दी होए ना, उस गैह् गी कदें निं भुल्लना। बिल्कुल। एह् गैह् जेह्ड़ी ऐ मेरी दूरदर्शन कन्नै शुरू होई दी, रेडुए कन्नै शुरू होई दी ऐ, ते रेडुए ने असेंगी बरीकियां दस्सियां प्रोनाउंसिएशन दियां, कि शब्द कि'यां बोलना, ते जेह्ड़ा दूरदर्शन ऐ उ'न्नै असेंगी बरीकियां दस्सियां, एक्सप्रेशन कि'यां देने, की जे रेडियो पर एक्सप्रेशन दी जरूरत निं होंदी ऐ, उत्थै शब्दें दा बोल दा जरूरत होंदी ऐ। ते मेरी खुशकिस्मती रेही कि में दोनों चीजां पास होई गेआ, ते इ'नें दोनों चीजें गी मलाइयै ते अज्ज तुं'दे कन्नै, तुं'दे सामनै बैठे दा ते तुं'दे कन्नै इत्थै। कुतै ना कुतै शमी जी, सौभाग्य साढ़ा बी ऐ, साढ़े दर्शकें दा बी ऐ, क्योंकि दिक्खो, कट्ठ होइयै चलना साढ़ा सारें दा दायित्व ऐ। अस तुस होइयै कट्ठ होई जागे ते असें एही कट्ठ दा सिलसिला साढ़े बाकी दर्शकें कन्नै बी करना। ते कुतै ना कुतै अज्ज दे इस प्रोग्राम च थोह्ड़ा जेहा विराम चिन्ह लाना पौग, क्योंकि कल परतियै 8:30 बजे तुं'दे कन्नै मलाटी करनी इक नमें शब्द कन्नै, इक नमीं क्हानी कन्नै, इक नमें किस्से कन्नै। फिलहाल सानू दोनें गी इजाजत देओ। बने दे र'वो गुलिस्तान डोगरी खबरें कन्नै। जय डुग्गर, जय मां बोली। जय डोगरी, जय भारत।